आज फिर मछली वाला ब्लॉग में आप सबके स्वागत बता। आज हमनी के फिर बाजार से लेके आइल बनी से ताजा ताजा मछली और मछली बनी आज। और ये मछली सब मटेरियल धनिया पुदीना ये सब आबाद और मछली खातिर एकदम बनावे खातिर जो सामान लागेला मरचा मसाला सब ले आइल बनी सन। और हई फ्रेश धनिया लेके आइल बनी सब मछली में डाले खातिर। और ये हई 2 टमाटर और फ्राई करे खातिर हमनी के थोड़ा सा हल्दी और नमक लेके आइल बनी सन। फाइनली अब हमनी के मछली धोयम सर और धोला के बाद कार्यक्रम होई। गुदन तन पानी गिरावते एकरा खूब बढ़िया धोल जा। तो मछली हमनी के धो के एकदम खूब बढ़िया तैयार कर दिल बानी सन। अब ये में हई गुड़न थोड़ा ही डालत। अब हमनी के मछली धोला के बाद हल्दी वल्दी डाला तटे पूरा हल्दी डालो ना सर, सारा हल्दी डाल दो। और ये डाल तनी सन हमनी के नमक डालो। ई काहे डाला देला पिंकू एकरा के बताओ हमरा का खूब बढ़िया ताले खातिर जौन की फ्रेश लौकी मछली और खूब बढ़िया तलाई। ज्यादा नमक ना काफी ज्यादा हो गइल रह दो। तो फाइनली हमनी के चूल वल बन गइल बाटे और हमनी के चलते निसन ई तेल बाटे और तेल हमनी के कढ़ाई में डाल के और मछली के फ्राई करम सन। हालांकि तेल बहुत गरम हो गइल बाटे। रह दो तेल ज्यादा हो जाई, बस हो जाए इतना तेल में। हां इतना तेल में हो जाई। तो हमनी के अब तेल उल डला गइल बाटे। अब हमनी के मछली साइड में रखल बा। अब एकरा के हमनी के करम सन फ्राई। इतने तेल में जौन बा कि मछली हमनी के पूरा ताल देवे के बा। सबसे पहले हमनी के मछली के मेन चीज ताले तेल है। तेल तलाई पहले बार सबसे पहले तेल तलाई। तेल काफी ज्यादा गरम भी हो गइल बा। हमनी के डाल देल बनी। सबसे पहले तेल हमनी के डाल बनी मछली के। और हमनी के मछली तालला के बाद एकरा के बनाएम से फर्स्ट क्लास बनल ही ब्लॉग में दिखाएम से नहीं कैसे हमनी के मछली बनावल तालल जाला और बनावल जाला हमनी। देखा लो हमनी के मछली तालुल के एकदम रेडी कर देल बनी सन। और एकरा काट देतानी। ओकरा बाद गुडन हमनी के एक पीस चेक कर जाला कि हमनी के टेस्ट करेम सन मछली तालला के बाद देख कैसन हमनी के मछली तलाइल बाटे। तो बनल ब्लॉग में पिंकू टेस्ट कराओ थोड़ा सा हमनी के टेस्ट कइल जा कैसन बाटे मछली मतलब कैसन तलाइल बाटे। खइला के बाद हमनी के जाब सन मछली के। तो ई देख सकता लो भी हेलो ई मछली तलाइल बाटे। फाइनली बहुत बढ़िया मछली तलाइल बा मछली बा। और एकरा के हमनी के चेक करते सन। तो वाकई जबरदस्त मछली तलाइल बाटे एकदम बढ़िया क्रिस्पी एकदम माने झूर जौन कहल जाला हमनी के झूर बाकी ना। तू ही बताओ। एकदम झूर बा अब बहुत टेस्टियो लागता। तो अब हमनी के मछली तला गइल बा और जो नमक प्याज टमाटर वगैरह बा। अब चलते हैं एकरा के मसाला बनावे ओकर बाद मछली फाइनली बनी। तो गुडन मसाला लेके आइल बड़न। हई गोल्डी मसाला ले आइल बड़न मछली के। और प्याज वगैरह सब लेके आइल बनी है। प्याज वगैरह तेजपात वगैरह सब बाटे हमनी के। बस पिंकू प्याज कटी हन ओकरा बाद हमनी के बनाएम सब। तो प्याज काटल हमनी के स्टार्ट बा। तो मछली के प्याज वगैरह काट के हमनी के सब कुछ रेडी कर दिल बनी सन। अब हमनी के रासा बना के कौन सी बनाए को गुडन के अब मछली के हमनी के रासा बनाएम सन। और प्याज हमनी के प्याज मरचा ये सब फोरन टमाटर वगैरह सब चीज तैयार बा। टमाटर डाले के बार कटाई अभी ना कटाई। मसाला वसाला सब चीज रेडी बा। अब तेल गरम हो गइल बा। सबसे पहले हई डालो फोरन डाला था। सबसे पहले फोरन डाला था मेथी और जीरा के। मेथी है ना। हाँ मेथी और जीरा। सूखल मिर्चा जौन बात थोड़ी सा सूखल मिर्चा डाला गई। हमने के पीसल मसाला में सूखल मिर्चा यूज ना करने से यहीं बस खड़ा टाइप के डाल देने से। और अब प्याज डालो गुडन। अब हमने के फाइनली प्याज डालते नहीं सन। और प्याज डाल के करके मछली के हमने के मसाला सब डाल दो। सब डालो मछली के सिरवा बनी फर्स्ट क्लास जो देखे में लागेला। ओकर बाद से मिर्चा उर्चा एकदम डाल दिल में से। और मसाला पका के ओकर बाद से हमने के मछली जौन बा हई सब में डाल दी। तो बने ब्लॉग में दिखाओ तीन से कैसे जैसे हमने के प्रोसेस बा मछली बनावे के। तो हमने के हालांकि चूल पर बना था आज मछली। हमने के सारा चीज़ चूल्हे पर बनेला काहे से हमने के चूल पर बड़ा स्वादिष्ट लागेला। का पिंकू यही से हमने के चूल पर बनावे नहीं सर। तो आज भी फिर हमने के चूल्हे पर बना जाते। ये मसाला बाटे और ये मसाला डलाई में हमने के तैयार हो गई बाटे।
जो मछली मछली के के सिरुआ बा स्पेशल मसाला हवे जौन की सरसों पीस के एकरा के तैयार कइल जाला मछली खातिर। और बड़ा दिक्कत बा डाले में, झीली में आइल बैठे तो का कर सकता आदमी। अब मसाला फाइनली हमनी के डाल देले बानी सन, अभी थोड़ा सा जौन बचल बटे ओकरा के डाल देतनी। और पिंकू एकरा कितना टाइम लग जाए पिंकू बने में एकरा? बस अब 5 मिनट और लगी, ओकरा बाद से हमनी के जौन बा कि मछली बन के एकदम तैयार हो जाए 5 मिनट में। जैसे कि देख सकता है हमनी के मछली के मसाला जौन बाकी रेडी बैठे, अब मछली डला ताटे। गुडन कहतरन कि गरम बा थरिए त कैसे परी मछरिया है। और हमनी के फाइनली मछली डला गइल बा, देख सकता रहो मुड़ी उड़ी सब डला गइल बा। अब एकरा के बस 5 मिनट में सीज हो जाओ। मछली हमनी के बन के रेडी हो गइल बा और हमनी के लेके चलिए इंसान खाए खातिर। और हमनी के सलाद भी रेडी बा और साथ में रोटी वगैरह सब चीज हमनी के रेडी बा। और हम गुडन बनावा गिरत हो बस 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 रह दे। अब हमनी के टेस्ट करे वाला बानी सब मछली टेस्ट करे सन कि कैसन बा मछली। और है सलाद बा ओकरा बाद का कहल चाहता हूँ मछली के बारे में? मछली जौन बनल बहुत बेहतरीन बनल बा। वाकई में लाजवाब मछली बनल बाटे।